होरमारिन जय धर्मे। एंग्है समाज, कुँड़ुख़ समाज ता परिवार आलारिन, होरमारिन, कोहा छोटे, आयो बाबा होरमारिन, संगी साथीरिन, एंग्है तरले और ओंगोन जय धर्म, जय सरना। तो नमा गे अक्कुन कुँड़ुख़ नू समाज नू रअना रई और कुँड़ुख़ समाजन आगे बढ़बाना रई, नम्है समाजन देख रेख नन्ना रई, अच्छा से परिवार चलबाना रई, समाजन अच्छा से ढंग से सजबार कुइना रई, बहुत नमा गे कोशिश नन्ना रई। नमा गे जितना भी नवजुवक रअनर, कुक्कोर कुक्कोर आर होरमर चाला टोंका नू बरा, संगे मना, अर्जी बिनती प्रार्थना नना और समाजन होड़ना की कोशिश ननोत। होरमत मिलरअर की नाम एकजुट मनोत तो अपने आप नम्है समाज परदो। नमा गे एकजुट मनना बहुत जरूरी। मेना हरो नम्है अगुवर धर्म गुरु बअलनर अन्ने बेसे चलरना रई। आर गही जिया ओला लगी एरा एरा समाजन आलारिन एरा एरा ओला लगी अन्ने आर विचार नंजर और अपन ओन्ना मोख़नन उर्मिन अम्बर की आर शुरू नंजर चिच्चर समाज सेवन नना गे। अक्कुन ददस चितरंजन उराँवस एवंदा जोर नंजकदस यूट्यूब नू एरा उर्मी अच्छा अच्छा बातन तिंकरदस समाज के बारे नू, निंगा पढ़ना लिखना के बारे नू, आगे बढ़ना की एकासे बढ़ना रई अदी के बारे नू तिंकरदस। यूट्यूब एरा चितरंजन ददस गही और नीम आगे बढ़रआ सिखरआ। एंग्है तो बअना रई समाजन नाम कुँड़ुख़ समाज नू रअदत और कुँड़ुख़ नुम रओत। एकसानु अज्जु इज्जु खतरना की जरूरत मल्ला। नम्है कुँड़ुख़ समाज बहुत दौलेम रई, कोई खराब मल्ला, लेकिन नाम सोचआ पोल्लालदत। अरखी झरा ओनर की अज्जु इज्जु लोटपोट मनालदत, तो अन्ने मा मन्ना चाही। अरखिन तो बिल्कुल ही अम्बा चा, अरखी एवंदा खराब हिको कि अम्बा बआ। जे इद्दिन ती एरनर आर गे पता चलरआ लगी, एड़पा पल्ली एकासे चलबअना मनी। अरखी ओन्डे का एड़पा नू बरअर की झगड़ा नन्दय, भाई बंटवारा मनी काली, ख़ई ख़ेड़ो गने झगड़ा झाटी मनी काली, ख़द्दस गने झगड़ा मनो कालो। तो अन्ने अन्ने छोटे छोटे बात नू कोहोक बढ़री काली। चले बोर की मलम जुदा नना, एंगन ख़ल्ले बंटवारा नना। अरे बढ़िया से बंटवारा ही मना तो बढ़िया से मना, प्रेम से मना, ताकि निंगा आस की बीरी नीन चोय, आस की बीरी नीन चोय, निंग्है बीरी आस चोस, मदद ननोस। अन्ने लेखे मना, होरमर गही एड़पा पल्ली बढ़िया चलरओ। और पहली बात रई कि नाम आयो बाबान मल एरदत। तनी सुन हन्नी मनदत, उकर बाद जुदा खेदा मनर के आयो बाबारिन अम्बदा चेदत। अन्ने मा मन्ना चाही, ना केबोत, ना जुदा ननोत। आर भी संतान पैदा नंजकानर, तो आर ओन्टा सहारा आर गे मनी। कि एन पैदा नंजकन अक्कुन पच्चो पचगिर मनोर कोर तो ने आस गे आर गे मदद ननो। अदे खरा दी मला मनोर। तो अदिन नमा गे नन्ना रई। ना भला आयो बाबारिन अम्बोत के बहरो अम्बोत के बा कुँड़ुख़ अम्बोत के बहरो अम्बोत के बा। आयो बाबर लेखा हिया कोर मया प्रीति के सन बेद्दोत हरो निकी सन मला हरो निकी सन बेद्दोत हरो निकी सन मला। कत्था दिम डंडी, डंडी दिम कत्था हिको, इदिन बुझुरआ। इन्ना नाम ख़ई ख़ेड़ो ओन्द्रअर की बरदत, उकर बाद नू आद ई पद्दन ता आद मनी काली, ई गोतर नू, इयन ता गोतर नू आद चइल बरई। अक्कुन तंग्है नहिया, तंग्है आयोन अम्बर की दूसरा आयो गुसन बरई। प्यार होरमर ओन्टम नन्नर। ई आयो भी आद बढ़िया ननो, आ आयो भी बढ़िया ननो। तो होरमी दिम आयो हिकनो, हिको। तो से ले सइस सेवा नना, ससुर सेवा नना, ओन उल्ला सुखे ने रओय बहिन, ओन उल्ला सुखे ने रओय, डंडी भी ओन्टा। हना भला सैसी सेवाना, नू ससुर सेवाना, नू ओन उल्ला सुखे नू रआ, ओय बहिनी गो, ओन उल्ला सुखे नू रआ। से ले बअनर कभी भी आयो बाबारिन मल केबना चाही। दुलार प्यार से रआ, नीन भी आगे बढ़रओ, प्रेम पूर्वक रअना बहुत दव ले मनी। नम्है पुरखर गड्डी डिप्पन सम ननर की ख़ल्ल उखड़िन कमचर, जंगल झाड़न साफ ननर की इन्ना ख़ल्लन कमचर, अदिन मइय्याँ नाम उज्जलदत, चासी ननालदत, नम्है परिवार चलरआ लगी। उकर बाद में एन्नेम झरार की ओनर की नाम अदिन बढ़िया बढ़िया ख़ल्लन बीसका चिचका तो अक्कुन सोचआलनर कि एम्बस बीसिया चिच्चस, एंगा अज्जोस बीसिया चिच्चस बअर की। तो अन्नेम अरखी झरा ओनर की बीसिया से लेबो, गुट्ठिन के बेचा थियो, देने 1000 रुपया बअर की बस बढ़िया बढ़िया ख़ल्लन, रोड किनारे ख़ल्लन बीसर की अक्कुन नन्ना जाइतर कोहा कोहा बिल्डिंग कमचर, दुकान दौड़ी उई अन्ने नना गे। और नाम अक्कुन बुझुरआलदत, अरे यार, इदिगे एंग्है ख़ल्ल रहचा। अक्कुन रहचका के काम चिओ पहें। से ले अन्ने मा मन्ना चाही। बढ़िया से जोगबआ ख़ल्लन, एकदम जरूरत पड़री कली निंगा ख़द्द ख़र्रा गे पढ़ताना, लिखताना, इन्द्रिम बिरी तो आबरी निंगा जरूरत आज आबरी बीसना गही मतलब हनी मनी, फिर भी नमा गे कमाबअना चाही। परिवार हुई कादत तो। हना भला जंगल को काट काट खेत बगन बनायर, परजा जमींदार लूटुयो लेलार, परजा जमींदार लूटुयो लेलार। कदम कदम बढ़ेंगे, दुश्मन से लड़ेंगे, कदम कदम बढ़ेंगे, दुश्मन से लड़ेंगे, हक हकिया लिए के रहेंगे, सरना धर्म को लिए के रहेंगे। तो एन्ने लेखे डंडी रई, सही बात हिको। इन्ना नम्है बढ़िया बढ़िया ख़ल्लन कमचकत, ढोढ़ा ढोढ़िन कमअर की पुरखर नंजर अदिन राजार गोल्लर बच्चियर चिच्चर और तंग्है नामे नंजर चिच्चर, बढ़िया बढ़िया ख़ल्लन नमन ठकचर चिच्चर। तो अक्कुन सुधरर आर अक्कुन ख़र ओन्टे मना, समाज नू बरा, मीटिंग नू बरा, तरह तरह की बात मनी। अयम मीटिंग नू बहुत आलर कुछ सिखिरनर। मीटिंग नू बरा, धर्म गुरु गही बातन मेना, आर गही चाल एकासे बअनर अन्नेम चलरआ। इन्ना चितरंजन जदस बहुत कोशिश नंजकादस। आस गही यूट्यूब एरा नीम बढ़िया बढ़िया कत्थन तिंगकादस, सुझाव चिच्चकादस, अदिन नीम मेना, बढ़िया से मेना हरो। इन्दम बअर के बात गा बहुत रई। जय धर्म, जय सरना।